कौन? ये खुला खुला पेट है। आज की रात। ये में तो बढ़िया दिखत हे रे। ए ब्रो। ए ब्रो। मस्कारा, आईलाइनर नहीं, ए, खुपा बरे। हाँ? मैं रोज रोज थोड़ा लगात हूँ के? मैं थोड़ा डालता हूँ। सही बात है। हंसवा तो मैं हंसा देखा थे। संभाले बारे का। ए, अच्छा है गो। बस हो गई, बस अब की लत्ती। कैमरामैन जल्दी फोकस करो। मोहनी। असंभव। वो रिकॉर्ड कर दे रिएक्शन। बड़े मम्मी कर। ये दी देखो तो। क्या देखा था? अरे, मारो दी करो, मारो दी करो। चल, शर्ट पहन के आ, टूरा बन जा, जा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है एक नया ब्लॉग वीडियो में। आज संगवारी हो, आज है 22 अगस्त गुरुवार, और हमन पुल कति घूमे जात हन, आ ना, तो हमन गांव के पुल कति घूमे आत हन, शाम के बेला है अभी। और संगवारी हो, बाल कटा ले हूँ, सावन भर तो सावन मानथे घर के, तो नहीं कटवाए बर यहाँ एकदम ज़्यादा छोटे छोटे कर दिस के लागथे। तो देखा संगवारी, हमर गांव के नदी पानी गिरे है बड़ ज़्यादा, तो भर गे है। देखो संगवारी हो, मोर गांव के नाम है खर्रा, जो कि रायगढ़ जिला तमनार ब्लॉक में आथे संगवारी हो। बहुत ही छोटा और बहुत ही प्यारा गांव है मोर। कभी आओ, आप मन ला भी घुमाहा यहाँ जरूर। ओ सीधा संगवारी हो, बिलाती बगीचा, ये तो अमरूद बगीचा, खा जाथन ओती भी, चुरा भी जाथन। संगवारी हो, आज के ब्लॉग बनाए के उद्देश्य कुछ अलग है, काबर कि काल ले मैं जात हूँ, पता नहीं कहाँ जात हूँ, काल पता नहीं आप मन ला, बाकी गांव से जात हूँ। छोटू अभी ले आ जाऊंगा, टेंशन मत ले, जल्दी दिवाली में तो आऊँगा। ये आप मन ला नेक्स्ट वीडियो में पता चलही, जहाँ भी जाहूँ वीडियो बना के जाहूँ, ठीक है। बाकी आज गांव में लास्ट दिन, आज गांव में लास्ट दिन होय, मतलब जहाँ भी जाहूँ ओकर बाद दिवाली आसपास आहूँ। आज घूमत हन इसने, अब देखत हन नाइट में का करबो आज। मैगी खाबो, मैगी खाबो, मैगी खाबो। नादानी। चलो, कौन कौन पी लेता हो? साड़ी पहनो। अभी मजा आएगा ना भिड़ू। लाल रंग के पहन के भाई के साथ में जाए। लगे वो लगा कैमरामैन। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। ये लगे देते हैं चिकी। हमार भाग में चिकी का, हमार भाग में पता नहीं का कहथे। चिकी। अक्षरा। अक्षरा, एती लगा, अक्षरा। अच्छी मैं नहीं जाना बोले। अक्षरा, ठीक ला। अच्छा, तो ऐसा करते लगा, अच्छा, ऐसे करते। दे, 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 दे। लिपस्टिक का का लाने हस? अरे, सब कुछ लान देबो का हो। इधर क्या है? ये एंटरटेनमेंट। एंटरटेनमेंट। गोरी है कलैया। कान के पे हाँ, हाँ, क्या गाना है, वाह। लाल, लाल, पीला है का? हम लोग पीछे बैठे हैं। अभी रील पेट भैया कब? एला हेर, एला हेर, मैं तो सब हेर, ये काम बनी कि ना। वही लगा। ये थोड़ा ये दे, गया, गया, गया। लंबा झुरु झुरु वही था कहा था। ये। पता नहीं हम भैया बोलते थे। ये बता, उसके पानी हो गए। हम एकदम फनी हो जाएंगे। भाई, हट के तो खतरनाक। ओ, डांट डालता है, कैमरा नहीं ना देते हो। ये खुला खुला पेट है। आज की रात ये मैं तो बढ़िया दिखा था रे। एक फोटो खींच के था, डीपी डाल दे। डाल देखो। नहीं, हम राते। ले। ये वाह, गजब दिखे रे। देखा गा। चिपके वाला। लाइट लगा के था। नहीं दिखा क्या उन्हें? कान में नहीं देखा। एती ले लेगा। देत रहे गाड़ी। थोड़ा। हेलो प्रियंका, हाय। हाँ, बस। गायब कर देबे। तो अच्छा। लगा देने के लिए कम से कम। ए ब्रो, ए ब्रो। ए ब्रो। मस्कारा आईलाइनर नहीं है तो लगा। ए ब्रो। मस्त ऊपर ही इतने। और इसे संभाले बने। और लगा जाए। हंसते, हंसते। ए तो भूसने मोर घर नहीं है, टूट गई। अरे, खुपा बरे। हाँ? मैं रोज रोज थोड़ा लगाता हूँ के? मैं थोड़ा लगाता हूँ। सही बात है, सही बात, सही बात। ए, अंजनी हंसत हे। नहीं हंसवा तो, मैं हंसत हे कथे। संभाले बरे का। मोर वाले नहीं तेरा। हाथ बड़का बड़का। सबे चमचे में जाएगा। हाँ, पता नहीं है। मैं बस ये। हाँ, ये लगाने के, मसाले की बनाने के। ये अच्छा है गो। भाभी बन के, भाभी बन के। बस हो गई, बस अब की लगती। कैमरामैन जल्दी फोकस करो। अच्छा दिख। अच्छा हो जाए इस गादान में काम मस्त। ये तो, ये तो। मैं शायद लड़की जैसे दिखा था। मैं शायद वो लड़की जैसे दिखा था। वो तो देख, वाला देख। ये मैं हूँ, हाँ, ये मैं हूँ। कोई और है। उठ तो नहीं दिखा। ये इसने अच्छा दिख रहा है गो। रुक ना। एकदम तो नहीं कर रहे हूँ। हाँ। देख रहा था, तो फोटो हो जाए। चल, ठहर, हाथ जाकर रही फोटो। चल, सबके संग फोटो। चल, चल। Oh my God! असंभव! असंभव! हाँ, ठीक है, ठीक है, अच्छा दिख रहा है, अच्छा दिख रहा है। वीडियो बंद कर, क्लिक कर दे। यंग देख, यंग देख। हाँ? नहीं, मोर संग खींचे होता तो। ले, तो माँ तो सीधा था के मत हो, उसने मैं। रानी तो हाथ लगा है, तो हाथ दे, भारत माता के। तुमने करना है। चारों को हाथ लगा। ए, उसने धरे। ए, रानी हाथ से धुन चला चुकी हो। संगवारी हो, किसे दिखा था, कमेंट करियो। एकदम झम। हाँ, ठीक है ना तो? मैं छा मोटी। देखो संगवारी हो, को जो पसंद आत होता। अरे कहना क्या चाहते हो? एकदम नहीं लग जाही हमारे घर में। ये शॉर्ट वीडियो बनाने का मस्त निकले खंडियो। अरे हाँ, आगू में जा रहे हैं, क्यों जा रहे हैं? ए माँ, ओके लागे। ए माँ, हमारे देख पान चुका। हाय संगवारी हो। हाँ, ठीक है, ठीक है, ना। नहीं जाना ना। इतना प्यार जताते हो, मेरा इश्क फरमाते हो, मेरा कहना मानोगी क्या? ठीक है। तो उसने कथे के माँ। हाय क्या ही? गाड़ी चलाने के से। ए, वैसे चल ले जाबो, वो रिकॉर्ड कर दे रिएक्शन। कहाँ जाबो? बड़े मम्मी घर। आएगा मजा खेल का, बहुत मजा आएगा। रिकॉर्ड हुई मैं कहा। ये देखो तो। क्या देखा था? अरे, मारो दी करो, मारो दी करो। क्या देखा था? क्या देखा था? क्या देखा था? ओके, देखा था? नाचा। चल, शर्ट पहन के आबे, टूरा बन जाबे, जा। ये भगवान, क्या जुल्म है। रुक जा। त संगवारी हो, ये ब्लॉग बनाए के कुछ खास मकसद रहिस, काबर कि मैं जात हूँ कल फिर बाहर काम में रायगढ़ तरफ, और शायद बड़े दिन बाद आहूँ। त आज के दिन ला थोड़ा स्पेशल बनात रहेन, त हमन ये सब करत रहेन। संगवारी हो, आप मन कमेंट जरूर करिहा ब्लॉग में, जिसने मन लाइक, जिसने कमेंट करिहा, मैं सबके अपन रिप्लाई दूहूँ, ठीक है। और फिर मिलबो कुछ अलग ब्लॉग में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।